याद आवेला सूरत तोहार। अखिया के सोझा नाचे, अखिया के सोझा नाचे मूरत तोहार। बहुत याद आवेला सूरत तोहार। बहुत याद आवेला सूरत तोहार। क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के। क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के। हम तो जुदाई में अकेले तुमको ही मांगा करते थे। हो निशा तुमको ही चाहा करते थे। बहुत याद आवेला सूरत तोहार। बहुत याद आवेला सूरत तोहार। अकेला में रहाला बहुत बुझाता। जहिया से छोड़ के तू गइला कलकत्ता। जहिया से छोड़ के तू गइला कलकत्ता। अकेला में ना चाहो बहुत बुझाता। जहिया से छोड़ के तू गइला कलकत्ता। कैला एक साल आज, कैला एक साल आज सूरत तोहार। बहुत याद आवेला सूरत तोहार। ए राजा हो, बहुत याद आवेला सूरत तोहार। मजा आ गया, क्या बजा रहे हो भाई, जबरदस्त, बाबा टेपर नाम लाजवाब। बाबा। प्यार के रक्षा में बताए रखना। प्यार के रक्षा में बचाए रखना। बहुत याद आवेला सूरत तोहार। बहुत याद आवेला सूरत तोहार। घरमा के खोज खबर कबहू न लेला। घरमा के खोज खबर कबहू न लेला। कैसे रहेला अपन हाल ना कहेला। कैसे रुठिला हाल ना कहेला। घरमा के खोज खबर कबहू न लेला। घरमा के खोज खबर कबहू न लेला। कैसे रहेला तू कुछ ना कहेला। कैसे रहेला तू कुछ ना कहेला। अखिया हमार पार, अखिया हमार पार जो हद तोहार। लेकिन कि बहुत प्यार करती है, ये कहेंगे कि बहुत प्यार करते हैं जीजा जी से हम। बहुत प्यार करते हैं जीजा जी से हम। कसम चाहे ले लो दीदी, कसम चाहे ले लो दीदी, जीजा की कसम। बहुत प्यार करते हैं जीजा जी से हम। बहुत प्यार करते हैं जीजा जी से हम।
कोनो हाट ना बजरिया से होला। उमरिया के रोग नजरिया से होला। उमरिया के लोग नजरिया से होला। कहाँ कोनो जात पात पूछे लगियाना, कहाँ कोनो जात पात पूछे लगियाना। सनगिया सिंगार सबरिया से होला। ना कौनो हाथ ना बजरिया से होला। ना कौनो हाथ ना बजरिया से होला। उमरिया के रोग नजरिया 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 से होला। उमरिया उमरिया के रोग नजरिया से होला। मुकेश भैया से आग्रह करेंगे कि वो मंच पे आ जाए और निशा जी और शिवेश जी को सम्मानित करें। मुकेश भैया, के उमरिया के रोग मुकेश यादव भैया से आग्रह करेंगे जो कि मेला कमेटी के अध्यक्ष हैं, अनंत पूजा मेला समिति साइफन